अस्सलाम वालेकुम नाज़रीन, साइट में भलीकार ऐं अवां सां गॾु नाज़िया मीर। नाज़रीन, जजिस जे मुक़ररी वारे मामले ते गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां हलंदड़ डेडलॉक नेट ख़त्म थियो ऐं अॼु सदर मुमलिकत आसिफ अली ज़रदारी जजिस जे मुक़ररी वारी जेका समरी आहे उन ते सही करे छॾी आहे ऐं उन खां पोइ जजिस जी जेको मुक़ररी वारो अमल आहे उनजो आगाज़ पिणु थी चुको आहे। गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां हीउ मामिलो हलंदड़ हो, जंहिंखां पोइ गुज़िरियल ॾींहुं नाज़रीन इस्लामाबाद हाई कोर्ट उन रस में कुझु नोटिस ॾिना, सदर खे बि नोटिस जारी कयो वियो, वज़ीर आज़म खे बि नोटिस जारी कयो वियो ऐं उनखां पोइ अॼु असां ॾिसूं था त उहा समरी मंज़ूर थी चुकी आहे। उनखां सवाइ अॼोके ॾींहं ते नाज़रीन जेके ॿियूं डेवलपमेंट्स असांखे कुझु नज़र अचनि पियूं, हिन वक़्तु जेको टियों मरहलो थी गुज़रियो आहे आज़ादु कश्मीर चूंड जो, उन टे मरहले जा जेके हाणे नतीजा आहिनि उहे अचण जो सिलसिलो जारी आहे, पर हिन वक़्तु ताईं जेके नतीजा पहिरें ॿिएं या टे मरहले जा अची चुका आहिनि उन मां इहा पोज़ीशन वाज़े थी चुकी आहे त मुस्लिम लीग नून अक्सरियती पार्टी तौरु साम्हूं आई आहे। मुस्लिम लीग नून जो इहो चवणु आहे, इहा दावा आहे त 2/3 अक्सरियत सां न रुगो हू आज़ादु कश्मीर में हुकूमत ठाहींदा। गुज़िरियल ॾींहुं वज़ीर आज़म बि इहो ऐलान कयो त जेको हाणे उते मामिलो हलंदड़ आहे, धरणो हलंदड़ आहे, उनजो चवणु आहे त कुझु एलिमेंट्स ॼाणे वाणे हालतुनि खे ख़राबु कयो, पर हाणे जेका नई हुकूमत हूंदी आज़ादु कश्मीर जी, महाजरनि जी सीटुनि वारो मामिलो हुजे या उन समय जेके ॿिया मामला आहिनि, जेके ॿिया मुतालबा आहिनि जिते इहा एहतजाज हलंदड़ हो, उन्हनि ते हाणे ॻाल्हियूं ॿीहर शुरू थींदियूं। उनखां सवाइ नाज़रीन पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका अहम स्टेक होल्डर आहे इन सिस्टम जी, मुस्लिम लीग नून सां गॾु बि शामिल आहे अलायंस में, उन पंहिंजे इख़्तिलाफ़नि जो इज़हार पहिरें मरहले खां अॻु बि कयो हो, पहिरें मरहले खां पोइ बि कयो हो ऐं उनखां पोइ हीउ सिलसिलो जीअं जीअं इलेक्शन अॻियां वधंदी वई हीअ इख़्तिलाफ़ असांखे तेज़ थींदे नज़र आया, उन में शिदत नज़र आई, पर मुस्लिम लीग नून बदसूर इहा दावा कंदी रही त हीउ जेको समूरो मामिलो आहे इहो 10 ऑगस्ट ताईं हलंदो ऐं उनखां पोइ ईअं थींदो सभु साॻी पघार ते कमु कंदे नज़र ईंदा। अहिड़ो नाज़रीन एनालिस्ट पारां बि अहिड़ो तजियो साम्हूं अचे पियो, इहा राय साम्हूं अचे पई, पर असां ॾिसूं था त उहे हीउ टियों मरहलो ख़तमु थी चुको आहे, पर जेके इख़्तिलाफ़ आहिनि उहे बदस्तूर बरक़रार आहिनि, उहे ख़तमु न थिया आहिनि ऐं हिन खां हिकिड़ो स्टेप अॻियां वधंदे पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट में हुकूमत सां सहकार न करण जो फ़ैसिलो कयो आहे। ॾिस में पीपल्स पार्टी पारां ॼाणायो पियो वञे त न रुगो स्टैंडिंग कमेटियुनि में हुकूमती बिलनि जी हिमायत न कई वेंदी, पर उन सां गॾोगॾु बिलनि जी मंज़ूरीअ वारे मरहले में पिणु हुकूमती बिलनि जी मुखालिफ़त कई वेंदी। हीउ मामिलो केसि ताईं वेंदो ऐं जेके हीउ इख़्तिलाफ़ असांखे नज़र अचनि पिया, जेके हीउ मामला नज़र अचनि पिया, हीउ हक़ीक़ी कावड़ आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी या का सियासी मैच फिक्सिंग आहे, उन जा नतीजा फर्दर कहिड़ा साम्हूं अची सघनि था। उन ॾिस में हुकूमत जी हिकमत अमली छा हूंदी, अव्हांखे इहा ॼाण आहे त जमायत इस्लामी अॻु मुल्क अंदरि एहतजाज करे चुकी आहे, पर हाणे जमायत इस्लामी इहा ॻाल्हि कई आहे त हू 16 अगस्त ते यानी जेको आज़ादी जो ॾिहाड़ो आहे उनखां 2 ॾींहं खां पोइ, हिकिड़े ॾींहं खां पोइ सॼे मुल्क में हुननि एहतजाज जो ऐलान कयो आहे। उन हवाले सां बि हुकूमत छा सोचे पई उन ते ॻाल्हाईंदासीं, पर उनखां पोइ पाकिस्तान तहरीक इंसाफ़ 5 अगस्त ते हिकिड़ो बानीअ खे जॾहिं 3 साल मुकमल थिया तॾहिं एहतजाज कयो हो, पर हाणे हू ॼाणाइनि पिया त हाणे जेको असांजो ग्रैंड एहतजाज जो प्रोग्राम आहे उहो न रुगो हुकूमत खे टफ टाइम ॾींदो पर हुकूमत खे परेशान कंदो, छाकाणि त उहो महदूद न हूंदो सिलसिलो ऐं उहो तेज़ असीं समूरियूं जेके पंहिंजा ॿेड़ा आहिनि उहे बि साड़े करे हाणे ईंदासीं। इस्लामाबाद में बि ॼाणायो पियो वञे त हीउ एहतजाज कयो वेंदो ऐं ख़ासि करे 13-14 ऑगस्ट जी जेका राति हूंदी विच वारी आज़ादी जे ॾिहाड़े खां हिकु ॾींहुं अॻु हू ॼाणाइनि पिया त जेको डी चौक हूंदो उहो पूरे पाकिस्तान में कन्वर्ट थींदे नज़र ईंदो। त उन हवाले सां हुकूमत जी छा हिकमत अमली आहे, कुझु अहिड़ा इतला बि साम्हूं अचनि पिया, कुझु इहे ख़बरूं बि गर्दिश कनि पियूं त थी सघे थो उन हवाले सां जेका ऑपोज़िशन जी जेका सफ़बंदी आहे उहा असांखे मज़बूत थींदे नज़र अचे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻी हथु वधाए चुकी आहे PTI ॾांहुं। हीअ जेका मौजूदा सूरत हाल आहे छा उन हवाले सां इहा आछ PTI क़बूलींदी, उन्हनि जो को गठजोड़ थी सघे थो, उहो हिन हुकूमत जे लाइ केतिरी परेशानी जी ॻाल्हि हूंदी उन ते बि गुफ़्तगू कंदासीं ऐं ॿियूं पार्टियूं ऑपोज़िशन जूं उहे छा सोचनि पियूं, छा ही गॾियल जेके मुख़्तलिफ़ धार एहतजाज असांखे नज़र अचनि पिया, छा हिकिड़ो गॾियल एहतजाज जो रूप बि वठी सघनि था, उन ते बि गुफ़्तगू कंदासीं। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे प्रोग्राम में उनजो तारुफ़ सां कराईंदसि, जो कि प्रोग्राम में गुफ़्तगू जे लाइ मूंखे वक़्तु ॾिनो आहे। एजाज़ महर साहब मूंसां गॾु मौजूदु आहिनि, सीनियर सहाफ़ी आहिनि, तजिया निगार आहिनि, डेली सिंधिया जा एडिटर आहिनि। उनखां सवाइ नाज़रीन मूंसां गॾु राजा अंसारी साहब मौजूदु आहिनि, फेडरल गवर्नमेंट जा स्पोक्स पर्सन आहिनि सिंध लाइ, उहे मूंसां गॾु मौजूदु आहिनि वीडियो लिंक ज़रिए हिन प्रोग्राम में ऐं अॻूणो PPMNA कादिर ख़ान मंदोखेल कुझु देरि में मूंखे प्रोग्राम में जॉइन कंदो। अव्हांखे भलीकार, मुंहिंजी महिरबानी, मां गुफ़्तगू जे लाइ वक़्तु ॾिनो ऐं गुफ़्तगू आगाज़ एजाज़ साहब अव्हांखे ई कयां थी। असीं ॿुधोसीं इहो त 3 जेको मरहलो हूंदो आज़ादु कश्मीर जी इलेक्शन जो उहो ख़तमु थींदो त उन खां पोइ इख़्तिलाफ़ बि ख़तमु थींदा। गुज़िरियल ॾींहुं मुस्लिम लीग नून बि इहा ॻाल्हि कई,
उम्मीद ज़ाहिर कई त हाणे जेका उबती ॻणप आहे पीपल्स पार्टी जी उहा सिधी थींदे नज़र ईंदी, पर असांखे कुझु ॿियो नज़र आयो। ही इख़्तिलाफ़, ही कावड़ जेका नज़र अचे पई, अवां कीअं ॾिसो पिया? ही मामिलो केसि ताईं वधीक हलंदे ॾिसो पिया? ही हक़ीक़ी कावड़ अव्हांखे लॻे पई या का सियासी मैच फिक्सिंग? मुंहिंजो ख़्यालु आहे त ॾिसो, ॻाल्हि इहा आहे त ही ॿई धुरियूं जेके मुल्क जूं ॿई वॾियूं पार्टियूं आहिनि, इहे गॾु जेके थियूं आहिनि त इन्हनि खे जेको गॾु करण वारो आहे या कुवत आहे पोयां अनविज़िबल फोर्स जेका आहे, त उहा हिननि खे फ़िलहाल जेसि ताईं उन्हनि जा मफ़ाद पूरा न थींदा तेसि ताईं ही गॾु रहंदा ऐं ही अकेला शायदि ईअं न थी सघंदा। ऐं ॿी हिकिड़ी इम्पोर्टेंट हले पई त इस्लामाबाद जे हल्कनि में त सदर ज़रदारी साहिबु जेको आहे उहो ख़ुफ़िया लाहौर जे दौरे ते वियो आहे ऐं उते शायदि इहे अञा अणतस्दीक थियल ॻाल्हि आहे त शायदि मियां नवाज़ शरीफ़ सां हुनजी मुलाक़ात तइ थी ऐं उन में मोहसिन नक़वी जेको आहे किरदारु अदा कयो, जेका बयानु हुन ॾिनो हुयो त मुल्की हालात न आहिनि, निज़ाम जेको आहे उहो सड़ियो ॻड़ियो पियो आहे ऐं उनखे वधीक बहितर करण जे लाइ जेको आहे उहो सभिनी धुरियुनि खे पंहिंजो रोल अदा करणु घुरिजे। त इन सिलसिले में बि को हिकिड़ो इम्पोर्टेंट डेवलपमेंट आहे जंहिंजा सरकारी तौर ते अञा ताईं तफ़सील ज़ाहिर न कया विया आहिनि। त हाणे उन में हिकु ॿ शयूं आहिनि। हिकिड़ो त इहो आहे त हिननि खे पंहिंजी बि इहा रियलाइज़ेशन आहे त सॼे सिस्टम ते एपेक्स कमेटीज़ जे थ्रू तालके खां वठी वेंदे वज़ीर आज़म ताईं जेके बि फ़ैसिला थियनि था त उन्हनि में ही बराह रास्त शरीक आहिनि ऐं उन्हनि जो जेको मलबो किरे थो उहो सॼो सियासत ते थो किरे। आया ही उन पासे था वञनि या हिन साॻी पघार ते कमु करण वारे मामले ते ही राज़ी था रहनि? त बहरहाल हिकिड़ी हिन जेको आहे इक़्तिदारी हल्का उन में उथल पुथल ज़रूरु आहे हिन हवाले सां। हाणे ॾिसूं त पोइ उठ कहिड़े जेको आहे पासे थो वेहे। बाक़ी ॿिन्ही पासनि जे हवाले सां माना हिकिड़ी थिंकिंग्स, सीरियस थिंकिंग्स जेको आहे उहे हलनि पियूं, पर उनजो अञा को नतीजो अहिड़ो न निकिरी सघियो आहे ऐं ईंदड़ कुझु ॾींहंनि में शायदि उनजो को शेप अख़्तियार करे। बाक़ी ही त हाणे कश्मीर गिलगित हाणे उहो त उन ॾींहुं तइ थियो त जॾहिं गिलगित पीपल्स पार्टी खे मिलियो त माण्हुनि इहो चवणु शुरू कयो त भई कश्मीर में हाणे गवर्नमेंट नून लीग खे मिलंदी। पर सुवाल इहो न आहे, त ॻाल्हि इहा आहे त पब्लिक पार्टिसिपेशन हक़ीक़ी माना में केतिरी रही आहे ऐं वोट टर्नआउट जेको तव्हां 95% ॾेखारियो था या 90% ॾेखारियो था उहो हक़ीक़ी आहे या न। ऐं जेका हुकूमत ईंदी छा उहा जेके कश्मीर में ऑलरेडी हिकिड़ो भौचाल मतो पियो आहे उनखे मुंहुं ॾियण जी ताक़त सघ रखे थी या तव्हां उन ई रिवायती अंदाज़ सां उनखे हैंडल कंदव, जेको मां सम्झां थो त उहो मुश्किल आहे। छो त 2023 खां वठी ठगनि ते ऐं डटनि ते पूज़नि ते जेको आहे हिननि खे उथारींदा रहिया आहिनि। पर हाणे जेका सिचुएशन आहे उहा ॾाढी संगीन आहे। तव्हां ॾिठो त उन्हनि 7 हल्कनि में इलेक्शन बि न कराए सघिया, हिननि खे पंहिंजो ख़ौफ़ हुयो। त चवण जो मक़सदु ही मामिलो 7 हल्कनि ताईं महदूद न आहे, उते त माण्हू वेठा आहिनि रोड ते। बाक़ी सॼे कश्मीर में कारोबार बंदि करणु, एहतजाज करणु, हड़ताल करणु, उन में सभु कश्मीरी शामिल आहिनि। त मुंहिंजो ख़्यालु आहे त उते जेका हिकिड़ी हद खां वधीक मुदाख़लत आहे सियासी ऐं गैर सियासी धुरियुनि जी या इदारनि जी, त उन्हनि खे महदूद करणो पवंदो। ऐं जेको हिन महिल ताईं तव्हां 78-79 सालनि ताईं जहिड़े तरीक़े सां उते गवर्नेंस जा इशू पैदा कया आहिनि ऐं डंडे जे ज़ोर ते हलाइण जी कोशिशि कई आहे, त हाणे उहो न कमु बलूचिस्तान में हली सघंदो, न कश्मीर में हली सघंदो, न ई सिंध में हाणे हली सघंदो। त मुंहिंजो ख़्यालु आहे हिन ते सीरियसली हिननि खे सोचणो पवंदो जेके बि स्टेक होल्डर आहिनि, त उन पुराणे अंदाज़ सां जेको आहे त ही नुक़सानु खाईंदा ऐं जेकॾहिं को रिफॉर्म हाणे हक़ीक़ी माना में जेकॾहिं ही मामला अॻिते वधाइनि था त ठीकु, जेकॾहिं न त डंडे जे ज़ोर जो इस्तेमालु कयो हुयो, ताक़त जो इस्तेमालु कयो हुयो त उन सां खून रेज़ी थींदी। ठीकु आहे। ऐं उहे ई एजाज़ साहिब सां नतीजा साॻिया कश्मीर में या जिन ॿियनि हिसनि जो अवां ज़िक्र कयो उते असां ॾिठोसीं बि त जेसि ताईं अवां सम्झो पिया ऐं जेका सूरत हाल हिन वक़्तु नज़र अचे पई त जेसि ताईं रविश खे तब्दील न कयो वियो, तरीक़े खे तब्दील न कयो वियो, तेसि ताईं रिज़ल्ट्स मुख़्तलिफ़ कोन ईंदा। रजत साहिबु अवां वटि ईंदसि। मुस्लिम लीग नून दावा करे पई, अक्सरियती पार्टी तौरु साम्हूं आई आहे, पर दावा कनि पिया त 2 भाङे 3 अक्सरियत सां कश्मीर में हुकूमत ठाहींदा। माना पिया सम्झो त हीअ जेका कामयाबी हासिलु थी आहे मुस्लिम लीग नून खे, जीअं एजाज़ साहिबु ज़िक्र कयो त क्रेडिबिलिटी न रुगो जेका अहम स्टेक होल्डर आहे अवां जी वफ़ाक़ जे अंदरि ऐं कश्मीर जे अंदरि जंहिंजी हुकूमत रही, पाकिस्तान पीपल्स पार्टी बि उन ते सवाल उथारिया, PTI उनजो बाइकॉट कयो, धरना उते लॻियल रहिया ऐं मुसलसल जेको टर्नओवर साम्हूं आयो आहे, टर्नआउट साम्हूं आयो आहे, उन टर्नआउट ते बि केतिरियूं आङुरियूं खॼंदियूं रहियूं। त हाणे हिकु त साख जो सुवालु,
साम्हूं अचे पियो ऐं उनखां पोइ जेको ॿियो अहम ऐं मुख्य सुवालु आहे त जेके नई हुकूमत जे आॾो जेके चैलेंजिस आहिनि उहे पुराणा आहिनि पर हाणे उहे चैलेंजिस तमामु घणा शदीद थी चुका आहिनि उनखे कहिड़े रीति हैंडल कंदी हीअ हुकूमत? वॾी महिरबानी नाज़िया। ॾिसो, पाकिस्तान पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून ॿ अलॻि अलॻि सियासी जमातूं आहिनि। बावजूदि इन जे जो असां मरकज़ी हुकूमत में गॾु वेठा आहियूं। काबीना जो हिसो न आहे पीपल्स पार्टी, पर सभई मराहतूं, सभई जेके आइनी उहिदा आहिनि, इक़्तिदार जा मिड़ई मज़ा उहे पीपल्स पार्टी वटि मौजूदु आहिनि। ख़ुदि पीपल्स पार्टी सिंध में जेतिरा बि वफ़ाक़ी इदारा आहिनि उन्हनि जी ट्रांसफर पोस्टिंग्स खां वठी करे जेतिरा बि उन में जेके हाणे ताज़ो जीअं सेप्को में बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जा मेंबर लॻा, A to Z 100% पीपल्स पार्टी। त मां सम्झां थो त पीपल्स पार्टी तमामु वॾी बेनिफिशरी आहे हिन पूरे निज़ाम जी। पर अलॻि अलॻि एंटिटी बि आहियूं साॻी जॻह ते। इलेक्शन्स थियूं, गिलगित बल्तिस्तान में हिक ॿिए जो मुक़ाबिलो कयोसीं, पीपल्स पार्टी खटे वई, असां हुनखे मुबारक ॾिनीसीं। कश्मीर में इलेक्शन थी, मुस्लिम लीग नून खटे वई, हुननि खे असांखे मुबारक ॾियणु घुरिजे। ऐं मां अॻु में बि चयो हुयो, इहो सिर्फ़ु तज्ज़ियो न हुयो पर मुंहिंजी इहा राय बि हुई त 10 तारीख़ खां पोइ बतदरीज शयूं नॉर्मल थियणु शुरू थींदियूं, असां इलेक्शन मोड मां ॿाहिरि निकिरणु शुरू कंदासीं। जंहिंजो ताज़ो मिसाल तव्हां ॾिठो त एतिरे अरसे ताईं सदर आसिफ अली ज़रदारी साहब जेके नाला हाई कोर्ट जे जजिस जा जेके जुडिशल कमीशन ऑलरेडी पास करे चुकी हुई सभिनी खे, पर उहे रोके रखिया, असम्बली सॼी रोके रखी। अॼु उहा बहरहाल साइन थी वई ऐं नोटिफाई थी आहे। अहिड़े तरीक़े सां कारोबार जेको आहे गवर्नमेंट जो उहो हलंदो रहंदो। ॿिया कहिड़ा राजा साहब, जीअं मां ॼाणायो त हीउ जेको डेडलॉक असांखे जजिस जी मुक़ररी वारे मामले ते ख़तमु थींदे नज़र आयो आहे, ॿिया कहिड़ा हाणे नज़र ईंदियूं, ॿियूं कहिड़ियूं शयूं जिन खे पीपल्स पार्टी ते ॼाणाए पियो त असीं पार्लियामेंट में सहकार न कंदासीं हुकूमत सां? हाणे न, पीपल्स पार्टी असांखे मुबारक बि ॾींदी, असांजे मैंडेट जो एतिराम ई कंदी। उनजो सबबु आहे, सबबु इहो आहे, ॾिसो, जेकॾहिं असां सियासी माण्हुनि हिक ॿिए जे मैंडेट जो एतिराम न कयोसीं, असां जेको मोहतरमा बेनज़ीर भुट्टो ऐं मियां नवाज़ शरीफ़ साहब जिन जेको चार्टर ऑफ डेमोक्रेसी साइन कयो उनजी असास ते जो असां ख़्यालु न कयोसीं, जंहिंमें इहो मेन पॉइंट इहा हुई त असां जमहूरी क़ुवतूं हिक ॿिए जे मैंडेट जो एतिराम कंदासीं। जेकॾहिं असां न कंदासीं त पोइ ॾिसो, इहा सोच ॿिन्ही पार्टियुनि वटि मौजूदु आहे त पोइ अवाम जो वेसा सिर्फ़ु मुस्लिम लीग नून तां न खजंदो, पीपल्स पार्टी तां बि खजंदो। अवाम हिन वक़्तु असां में उमेदूं रखी वेठो आहे ऐं असां गॾियल तरीक़े सां हुकूमत में हिक ॿिए जो साथ ॾेई रहिया आहियूं। असां बजट मिली करे पास कईसीं, असां 26वीं तरमीम मिली करे पास कईसीं, असां 27वीं तरमीम मिली करे पास कईसीं। ईअं ई असांखे हाणे जेके इकोनॉमी जा चैलेंजिस आहिनि, मईशत पाकिस्तान जी जंहिं कंडीशन में आहे, असांखे अॻिते वधिणो आहे, उन मईशत खे गॾु खणी ऐं अवाम खे को न को रिलीफ ॾियणो आहे। जेकॾहिं असां न ॾींदासीं त इहो ख़्यालु मां सम्झां थो ॿिन्ही पार्टियुनि वटि मौजूदु आहे। राजा साहब, अवां न पिया सम्झो त पोइ बि ॿिन्ही पार्टियुनि मथां सियासी मैच फिक्सिंग जा इल्ज़ाम लॻंदा, छाकाणि त कैंपेन जे दौरान ऐं हिन खां पोइ नतीजनि जे दौरान असीं ॾिठासीं त हिक ॿिए ते संगीन इल्ज़ाम लॻा, जंहिंमें धांधलीअ खां वेंदे करप्शन जा इल्ज़ाम बि हुआ, फॉर्म 47 जूं ॻाल्हियूं बि हुयूं, हिक ॿिए जे मथां ॿिया बि संगीन इल्ज़ाम लॻा, जंहिंमें क़त्ल जे इल्ज़ामनि ताईं वञी ॻाल्हि पहुती। त हाणे वीसा त अवाम जो तॾहिं बि खजंदो न। ॾिसो, अवाम खे इहा ॻाल्हि ज़रूरु सम्झ में अचे पई त ही जमहूरी जमातूं आहिनि, अलॻि अलॻि एंटिटी आहिनि, इलेक्शन पंहिंजे मंशूर ते विढ़ंदासीं, उन में इलेक्शन्स में इहे शयूं थींदियूं आहिनि, तकरीरूं थींदियूं आहिनि हिक ॿिए जे ख़िलाफ़ु। असांजे तरफ़ां बि सख़्तु तकरीरूं थियूं, बिलावल साहब जे तरफ़ां बि सख़्तु तकरीरूं थियूं, पर इनखे किथे न किथे एंड थियणो पवंदो। जेकॾहिं असांजा हथ हिक ॿिए जा हथ हिक ॿिए जे गिरेबाननि में हूंदा त पोइ असां अवाम में न वञी सघंदासीं, सिर्फ़ु मुस्लिम लीग नून न, पीपल्स पार्टी बि कोन वञी सघंदी। इन करे असां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो तमामु वॾो प्रेशर आहे, तव्हांखे ख़बर आहे, हिकु अपोज़िशन जमात जी हैसियत में असां चाहियूं था त असां ॿ जेके पार्टियूं आहिनि, मुस्लिम लीग नून ऐं पीपल्स पार्टी, असां हिकिड़ी मुस्बत सियासत कयूं ऐं हिकिड़ी अपोज़िशन जी पॉलिटिक्स बि हुजे, हुकूमत जी पॉलिटिक्स बि हुजे, त जीअं इहे जेके नॉन स्टेट एक्टर्स आहिनि या जेके गैर मुल्की एजेंडा ते कमु पिया कनि, घटि में घटि इहे वॉश आउट थी वञनि सॼे सीन। ठीकु, राजा साहब अवां जी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदसि। कादिर ख़ान मंदुखिल साहब भी मुझे ज्वाइन किया। मंदुखिल साहब, आपका भी बहुत शुक्रिया, आपको वेलकम करूंगी प्रोग्राम में। मेरे साथ राजा अंसारी और मेरे साथ एजाज मार साहब भी मौजूद हैं। आप क्या कहेंगे? राजा अंसारी साहब ये कह रहे हैं कि 10 अगस्त के बाद मुस्लिम लीग नून ने यह दावा किया था कि सारे मामला ठीक होते नजर आएंगे, पाकिस्तान पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून के दरमियान जो इख्तलाफात हमें इलेक्शन के दौरान नजर आए। अब वो कह रहे हैं कि इसका एक बड़ी मिसाल आप देखें कि आज डेडलॉक जो मामला था जजिस की तकर्री के मामले पर, वो मामला हल हो चुका। अब आप देखेंगे कि हमें
پیپلز پارٹی نہ صرف مینڈیٹ کو تسلیم کرتے ہوئے دکھائی دے گی بلکہ ان ریزلٹس کو، نتائج کو قبول کرتے ہوئے نظر آئے گی. کیا کہیں گے آپ؟ نہ تو ہم رزلٹ مانتے، نہ نتائج مانتے، نہ ان کی غنڈہ گردی CCD کے ذریعے، پٹواریوں کے ذریعے الیکشن کرانا. چیف الیکشن کمشنر غلام مصطفیٰ مغل اور شہباز راجہ GB کا چیف الیکشن کی، ان پٹواریوں کو نہ کبھی پہلے مانا تھا نہ اب مانا ہے. جہاں آپ جو ججز کے اپارٹمنٹ کے حوالے سے جو صدر صاحب نے سائن کیے، نہ مجھے پتہ ہے نہ راجہ انصاری صاحب کو پتہ ہے کہ وہ کیوں روکا گیا تھا، کیا قانونی وجہ تھی، کیا طریقہ تھا. یقیناً پریزیڈنٹ اور ان کی جو لیگل ٹیم ہے اس کو بہتر جانتے ہیں. لیکن راجہ انصاری صاحب یہ ضرور کہہ رہے ہیں کہ یہ جو ڈیڈ لاک حل ہوا ہے وہ نہیں پتا، جیسے آپ نے کہا کہ آپ کو بھی نہیں پتا، راجہ صاحب کے بھی علم میں نہیں ہوگا کہ یہ کس معاملے پر یہ ڈیڈ لاک پیدا ہوا تھا، لیکن وہ سمجھتے ہیں جو ڈیڈ لاک حل ہوا ہے وہ اس بات کی نشانی ہے کہ کہیں نہ کہیں معاملات بہتر ہونا شروع ہوئے ہیں دونوں پارٹیوں کے درمیان. چلو بھائی، اگر راجہ انصاری صاحب خوش ہو رہے تو آپ کو کیا پریشانی ہے؟ آپ کیوں اعتراض کرے؟ انہیں تو خوش. ابھی بلاول صاحب آئیں گے، جب قومی اسمبلی کے اجلاس سے خطاب کریں گے تو پھر آپ کے سامنے آ جائیں گے، پھر راجہ صاحب کو بلا لے، پھر اس تقریر کے اوپر ان سے کمنٹس لے لے تو پتہ چل جائے گا. اس میں پریشان ہونے کی کیا ضرورت ہے؟ ٹھیک مندوخیل صاحب، لیکن پریشانی اس وقت ضرور پاکستان پیپلز پارٹی اور مسلم لیگ نون سمیت جو اہم اسٹیک ہولڈرز ہیں سسٹم کے، ان کے لیے تو ہے، کیونکہ جس طرح سے راجہ صاحب نے بھی ذکر کیا کہ اپوزیشن ایک گرینڈ احتجاجی پلان بنا چکی ہے جس میں ساری آہستہ آہستہ ہم دیکھ رہے ہیں کہ سب بندی ہونا شروع ہوئی ہے. تو وہ راجہ صاحب بھی سمجھتے ہیں، ان کا بھی یہ کہنا تھا کہ اگر پیپلز پارٹی مینڈیٹ کو تسلیم نہیں کرتی تو اس سے موقع ملے گا نہ صرف نان اسٹیٹ ایکٹرز کو بلکہ دوسری اپوزیشن کی جماعتوں کو بھی کہ ان کے خلاف بھی ایک وہ محاذ بنا سکیں. تو آگے تو وقت پریشانیوں کے لیے اسٹیک ہولڈرز کا ہے. دیکھیے، سیاست میں دشمن کا دشمن دوست ہوتا ہے. سیاسی دشمنی کی بات کر رہا ہوں. اور پھر یہ بھی ہو سکتا ہے کہ آگے جا کے PTI اور نون لیگ جو ہے نا وہ ایک پیج پہ آ جائے. پیپلز پارٹی کے خلاف ماضارئی کر رہے تو امپاسبل تو نہیں ہے نا یہ بات بھی. اور دوسری بات ہی، ہم تو میں خود بحیثیت ایک کارکن کے جب ٹی وی ٹاک شو میں بات کی، میں نے تو PTI کو آفر کیے کہ آئیے ہمارے ساتھ ملیے. لیکن آپ دیکھ رہے ہیں 3 دن پہلے جو میرے ساتھ شفیع جان صاحب بیٹھے تھے تو کافی ہماری تلخ کلامی بھی ہوئی ہے، کیونکہ وہ گالیاں دے رہا تھا پیپلز پارٹی اور نون لیگ کو، اور ہم پھر نون لیگ کا ساتھی اور میں پھر ہم گلے میں پڑ گئے اس کو اچھی خاصے. لیکن آپ کل سے ان کے سارے لوگ جہاں میرے ساتھ ٹاک شو میں تھے یا کسی اور کے ساتھ تھے، ان کے رویے میں تبدیلی آئی ہے کہ ہاں جی، جمہوریت کے لیے، آئین کے لیے، اس کے لیے ہم سب جماعتوں سے مل کے بات کریں گے اور یہ سارا. تو میرے خیال میں ابھی آپ 2-4 دن بعد دیکھیں گے، میرے خیال میں پھر وہ راجہ صاحب کی باتیں وہ پھر ساری جو ہے نا وہ آپ کے سامنے آ جائیں گی. اور میرے خیال میں آپ راجہ صاحب کو فون کرتے رہیں گے اور یہ فون نہیں اٹھائے گا KTN کا تو پھر اس میں پھر آپ مجھے پھر ضرور یاد کریں گے کہ مندوخیل نے صحیح کہا. بالکل، ہم آپ کو یاد کریں گے. راجہ صاحب کچھ چوندوں نے معاملے دے. دیکھیں، میں صرف سمپل یہ ایک بات کہوں، میں اردو میں اس لیے بول رہا ہوں کہ قادر صاحب بھی میری بات سمجھیں. دیکھیں، ہم دونوں جمہوری جماعتیں، یہ ایگریشن کی پولیٹکس ہمیں سوٹ نہیں کرتی ہے. لوگ ہمیں دیکھ رہے ہیں اس وقت ان حالات میں. آپ دیکھیں پاکستان کو کتنے معاشی چیلنجز درپیش ہیں. آپ کریں ایگریشن، آپ کریں، آپ ڈالیں گریبانوں میں ہاتھ. سیاسی لوگ ایک دوسرے کا چہرہ مسخ کریں، جتنا مسخ کرنا ہے کریں. جتنی چیلنجز کرنی ہے آپ اس نظام کو چیلنج کریں. جتنا آپ نے جو نوچنا ہے اس پورے نظام کو، اس میں زور سے نوچیں. بلاول صاحب آئیں قومی اسمبلی میں، بلاول صاحب کریں تقریر اور بڑے جوش اور جذبے کے ساتھ جمہوری قوتوں کو للکاریں. لیکن نقصان پھر اس میں اگر وہاں پہ جو دیے بجھیں گے اس میں بلاول صاحب کا دیا بھی بجھ جائے گا. اس میں اگر مسلم لیگ نون نہیں رہے گی تو پیپلز پارٹی بھی نہیں رہے گی. یہ بات ہم اپنے دوستوں کو سمجھانا چاہ رہے ہیں. دیکھیں، آپ نے بڑی عقل کے ساتھ، بڑی دانائی کے ساتھ، بڑے فہم کے ساتھ محترم آصف زرداری صاحب نے ایک پورا PDM کا دور گزارا اور پھر سب کو اکٹھا کیا، سب کو بتایا کہ پاکستان کو اس بھنور سے کیسے نکالیں. ہم ان کے کنٹریبیوشن کو تسلیم کرتے ہیں، مانتے ہیں، ریسپیکٹ کی نگاہ سے دیکھتے ہیں. لیکن اگر آج اس سفر کو بیچ میں آپ لوگ توڑ دیں گے تو پھر میں سمجھتا ہوں کوئی بھی نہیں بچ سکے گا. یہ میں کسی پہ تنقید نہیں کر رہا ہوں، میں ایک اصلاح کی بات کر رہا ہوں. میں عقل اور فہم کی دعوت دے رہا ہوں
کہ جذبات سے کچھ بھی معاملہ حل نہیں ہوگا. ڈرا تو جذبات نہیں میں رہے ہو آئیں گے راجہ صاحب؟ تو پھر آپ تو ڈوبیں گے صنم, ہمیں بھی لے ڈوبیں گے, لیکن آپ بھی تو ڈوبیں گے نا. مسئلہ یہ ڈرا تو نہیں رہے ہو راجہ صاحب؟ نہیں, ایسی کوئی بات نہیں. जी एजाज साहब हिते ॻाल्हियूं थियनि पियूं. मुस्लिम लीग नून खां पहिरियां बि ज़िक्र करे चुकी जेकॾहिं असीं वेंदासीं त पोइ सभई घर वेंदा, रुगो मुस्लिम लीग नून घर न वेंदी. ऐं बि ज़िक्र कयो त इक़्तिदारी ऐवाननि में वॾी सियासी उथल पुथल हिन वक़्तु हलंदड़ आहे. कीअं ॾिसो पिया ही मामला हलंदे, ऐं गॾोगॾु PTI जे हवाले सां बि ॼाणाइजो PTI हिन समूरे मंज़रनामे में हिन उथल पुथल वारे माहौल में किथे बीठल अव्हांखे नज़र अचे पई? ॾिसो, PTI त ऐलान कयो आहे त हू सेप्टेंबर में वरी इस्लामाबाद मार्च कंदा ऐं सॼे मुल्क में एहतजाज बि कंदा इमरान ख़ान जी आज़ादीअ जी रिहाई ऐं रसाई. तो उहे ॾिसूं था हाणे उन डगर ते आहिनि ऐं उहे वाज़े उन्हनि जा कुझु माण्हू इहो चई चुका आहिनि त असां नून लीग हुजे या पीपल्स पार्टी इन्हनि सां कॾहिं बि इतिहाद में अची इक़्तिदार में न ईंदासीं. त हाणे उहो सुभाणे अमली तौर ते उनजो कहिड़ो नमूनो ज़ाहिर थो थिए, छा थो थिए पियो. ऐं ज़ाहिर आहे त हिन महिल PTI जेको आहे हिकिड़ो कंफ्यूजन जो शिकार बि आहे, लीडरशिप जेल में आहे, कम्युनिकेशन जो इशू आहे. ऐं ज़ाहिर आहे त उहे प्रॉपर तरीक़े सां शयूं नथियूं थियनि. काफ़ी महीननि खां इमरान ख़ान सां मुलाक़ात नथी थिए, कंहिंजी बि फैमिली जी बि, वकीलनि जी बि, कंहिंजी बि न. त अहिड़े माहौल में ज़ाहिर आहे त हिकिड़ो कंफ्यूजन वारो माहौल पैदा थियो आहे. ऐं उन हक़ीक़ी जेके शयूं आहिनि या जेको इमरान ख़ान जी विल आहे उहा कन्वे न पई थिए त छा थियणु घुरिजे या कीअं थियणु घुरिजे या कहिड़ी लाइन ते हलणु घुरिजे. त फ़िलहाल त उन में PTI जो हर माण्हू जेको आहे उहो मुख़्तलिफ़ जेके लॉबीज़ आहिनि उहे वेही पंहिंजे ॻाल्हि खे अॻिते था वधाइनि पिया. त एजाज साहब अकेले सिर्फ़ु मां सम्झो पिया त को टफ टाइम PTI ॾेई सघंदी आहिनि हुकूमत खे, या जेके इम्कानी गठजोड़ जूं ॻाल्हियूं हलनि पियूं, पीपल्स पार्टी बि हिननि खे दावत ॾिनी आहे, मंदोखेल साहब ज़िक्र कयो त कुझु बि थी सघे थो सियासत में, ऐं असीं अॻु बि ॾिठा आहिनि त तमामु शदीद मुखालिफ़ वरी हिक ॿिए सां गॾु वेंदा आहिनि. ॿई मिसाल बि असां वटि मौजूदु आहिनि. उनखे कीअं पिया ॾिसो, को अहिड़ो इम्कानु अव्हांखे नज़र अचे पियो? ॾिसो, ॻाल्हि इहा आहे त हिन महिल ताईं जेको PTI जो रहियो आहे त बाबा ॿिया सभु चोर आहिनि ऐं असां ई जेको आहे खीर जा धोतल माण्हू आहियूं ऐं असां पंहिंजो सोलो फ्लाइट कंदासीं. त इहा पॉलिसी हिननि खे हिन महिल ताईं त नुक़सानु ॾींदी रही आहे ऐं उनखे ख़ासि को फ़ाइदो न मिलियो आहे. ऐं जॾहिं इमरान ख़ान साहब पाण ॿाहिरि हुयो उन वक़्तु बि हुन दौरा कया, जुलूस जलसा कया, पर उन जुलूस जलसनि जी बुनियाद ते का मुल्क में सियासी तब्दीली त न अची सघी. अलबत्ता उन जी जेके मुखालिफ़ धुरियूं आहिनि नून लीग ऐं पीपल्स पार्टी, उन्हनि में इहो ख़ौफ़ ज़रूर पैदा थियो त हुननि इस्टेब्लिशमेंट सां तमामु वीक विकेट ते वञी पंहिंजे कमज़ोर तरीन जेको आहे बार्गेनिंग पोज़ीशन में वञी जेको आहे हिकिड़ो एग्रीमेंट कयो. हाणे उहो जेको आर्ज़ी अरेंजमेंट आहे त हिन महिल उहो सभिनी खे ख़बर आहे त असुल हुकुमरानी केरु थो करे, असुल अख़्तियार इस्तेमालु केरु थो करे, फ़ैसिला किथे था थियनि. हीअ ॾेखारण वारा जेके हाथी बणियल वेठा आहिनि, पार्लियामेंट हुजे या सूबाई हुकूमतूं हुजनि, अमली तौर ते इक़्तिदार जेको आहे उहो कंहिं वटि आहे. इक़्तिदार कंहिं वटि हुजे, अख़्तियार जेको आहे उहो इक़्तिदार में आयल धुरनि वटि कोन्हे को. मां पाण ज़ाती तौर ते इहो सम्झां थो त हिन महिल ताईं जेके बि नून लीग या पीपल्स पार्टी माज़ी में गुनाह कया आहिनि ऐं इस्टेब्लिशमेंट सां साथ ॾेई उन्हनि खे पंहिंजो पुलो फराहम करे जेका हिकिड़ियूं ग़लतियूं कयूं आहिनि, सियासी तौर ते स्पेस लूज़ कई आहे, पॉलिटिकल स्पेस. ऐं हाणे इहो वक़्तु आहे जेकॾहिं PTI बि इस्टेब्लिशमेंट सां ईअं नाराज़ बीठी आहे त हिननि ॿिनि धुरनि खे बि जेको आहे पंहिंजो आइन जी हुकुमरानी जे हवाले सां ऐं आइन ते अमल दरामद हवाले सां, रूल ऑफ लॉ जी सभिनी खे ॾाढो जवाबदेह बणाइण सां ऐं हर इदारे खे आइनी हदुनि में रही कमु करण जे बुनियाद ते हिननि ॿिनि पार्टियुनि जो क्रूशल रोल आहे. जेकॾहिं इहा रियलाइज़ेशन ही कनि था ऐं इन पासे का पेशरफ़्त कनि था त पोइ इस्टेब्लिशमेंट खे तमामु ॾुखी सूरत हाल जेको आहे उहो उन जे लाइ पैदा थी सघे थी, छो त टे वॾियूं पॉपुलर पार्टीज़ जेके आहिनि उहे हिकिड़े पासे वेंदियूं. ऐं जीअं मूं सवेर ॻाल्हि कई त जेको ज़रदारी साहिब जो लाहौर विज़िट आहे ऐं इन में अहिड़े क़िस्म जी का ॻाल्हि बि थी आहे, पर उन जी अञा सरकारी तौर ते तस्दीक न थी आहे. ऐं इहो वायुमंडल बि जुड़ी सघे थो जेकॾहिं हिननि खे कोई सियासी अकुल अची वञे त ऐं थोरो इक़्तिदार खां पासे रहण जी जेको आहे उहो थोरी हिमत पैदा कनि त उन पासे बि शयूं वञी सघनि थियूं. मंदोखेल साहब कुछ कहेंगे आप? सियासी स्पेस जो इस वक्त शिरंक हुआ जिसका जिक्र एजाज साहब अभी कर रहे हैं, राजा साहब ने भी किया, अब समझते हो अजय साहब जैसे फरमा रहे हैं कि वो समझते हैं कि एक बड़ा एक अहम वक्त है, एक अच्छा वक्त भी है पार्टियों के लिए ख़ास करके
کہ وہ بار بار جس کا ذکر کرتی آئیں کہ سیاسی اسپیس ہاتھوں سے جا رہی ہے اس کو ابھی کچھ بحال کیا جا سکتا ہے؟ دیکھیے بالکل راجہ صاحب کافی حد تک بات درست بھی کر رہے ہیں، جو ہمیں ڈرانے کی وہ کوشش بھی کر رہے ہیں، لیکن بات یہ ہوتا ہے نا کہ بندہ پنجاب کا فارم 47 برداشت کرے یا وفاق کا فارم 47 برداشت کرے یا جی پی کا فارم 47 کی کوشش برداشت کرے، تو کشمیر تو ایک متنازع علاقہ ہے، بین الاقوامی سطح پہ ہندوستان کی نظر ہے اس کے اوپر، وہ کوئی لیگلی پاکستان کا حصہ تو نہیں ہے، تو اس کے اوپر اقوام متحدہ میں قرارداد بھی پینڈنگ ہے، بین الاقوامی دنیا اس کو دیکھ رہی ہے، تو کم سے کم آزاد کشمیر کو تو چھوڑے، کیا فرق پڑتا ہے وہاں جماعت اسلامی کی حکومت ہو، جے یو آئی کو ہو، ایم کیو ایم کا ہو یا پی ٹی آئی کو، فرق کیا پڑے گا؟ نہیں جی، ہم نے بس بنانا ہے، ہم لوگوں کو بتانا ہے، ہمارا مرکز میں بھی حکومت ہے، پنجاب میں بھی ہے آزاد کشمیر۔ وہ جو ایکشن کمیٹی ہے وہ پہلے سے احتجاج پہ بیٹھی ہوئی ہے، اور ان کا مطالبہ نمبر 3 یہ ہے کہ جو پنجاب میں یا پاکستان کے باقی صوبوں میں جو مہاجرین کی سیٹیں ہیں وہ ناجائز ہے، جس کی حکومت ہوتی ہے وہ لے آتا ہے، لہٰذا اس کو ختم کرے، اور وہ ہے بھی مقبوضہ کشمیر کی مہاجرین کے لیے۔ ہمارا کہنا یہ تھا نون لیگ کا بھی کہ بھائی چونکہ وہ مقبوضہ کشمیر کی مہاجرین ہیں، وہ آئے ہوئے، اگر آپ ان کا ووٹ کا ختم کریں گے تو یہ کشمیر کا کاز جو نا یا مقدمہ کمزور ہو جائے گا۔ اب ہم اس کو کنونس کر ہی رہتے ہیں، پھر جا کے سپریم کورٹ آزاد کشمیر نے فیصلہ دیا ہے کہ نہیں جی یہ آئینی مسئلہ ہے، یہ اسمبلی طے کرے گا۔ تو بلاول بھٹو صاحب نے ان کو آفر بھی کیا، آپ آئیے الیکشن لڑے، 2/3 میجارٹی سے جیت جائے، آپ ہی چینج کر دیے قوانین۔ اسی دوران جا کے رانا ثناءاللہ کا بیانات، یہ تو ہیں الیکشن سے پہلے کے معاملات، اب جو ایک نئی ڈیولپمنٹ مکمل کرو، وزیر اعظم نے اعلان کر دیا ہے کہ وہ پھر سے جو نئی حکومت بنے گی آزاد کشمیر کی وہ ان معاملات کو آگے بڑھائے گی۔ آپ سمجھتے ہیں کہ مسلم لیگ نون کے پاس، کیونکہ وہ دعویٰ کر رہے ہیں کہ اس وقت وہ 2 تہائی اکثریت سے حکومت بنانے میں کامیاب ہو جائیں گے کشمیر کے اندر، تو اب ان کے پاس کوئی نیا فارمولہ ہے؟ کیونکہ روایتی فارمولوں کا رزلٹ ہم سب نے دیکھا، آپ سمجھتے ہیں کوئی نیا فارمولہ ہوگا ان مسائل کے حل کے لیے مسلم لیگ نون کی حکومت کے پاس؟ میری بہن اگر آپ مجھے جملہ مکمل کرتے تو آپ کو یہ سوال کی ضرورت بھی نہیں پڑتی۔ میں ایک چیز یہ کہہ رہا ہوں کہ آلریڈی جب وہ اس احتجاج پہ تھے اور اسی دوران جا کے راولہ کورٹ کے احتجاجیوں کے جو پیپلز پارٹی اور نون لیگ نے ان کے ساتھ مذاکرات کیے اور بعد میں متفقہ طور پہ ان کو کالعدم جماعت قرار دی ہے، اور پھر ان کو پھر دوبارہ بلاول صاحب نے کہا کہ بھائی ایسا کرتے ہیں کہ ٹروتھ ریکنسلیشن جو ہے نا کمیشن یا جو سچ کمیشن کہتے ہیں وہ بنا جائے، اور باقاعدہ آزاد کشمیر کے اسمبلی سے قرارداد بھی پاس ہوا ہے۔ اب اس کے بعد جا کے خواجہ آصف یہ کہتا ہے کہ یہ تو کشمیری ہی نہیں ہے، یہ تو آزاد کشمیر کا حصہ ہی نہیں ہے۔ چلو بابا ٹھیک ہے، یہ غلط بات ہے، نہیں کہنا چاہیے ملک کے وزیر دفاع کو۔ اوپر سے رانا ثناءاللہ کہتا ہے یہ تو 10 سیٹیں میری جیب میں، اور اس کی جیب سے نکل بھی آئی 2 تاریخ کو۔ تو آپ مجھے بتاؤ جو ایکشن کمیٹی کا مطالبہ تھا، جو پہلے اس چیز پہ خدشات ظاہر کر رہے تھے کہ جس کی حکومت پنجاب میں ہوتی ہے یہ سیٹیں ان کی ہو جاتی ہے، اور پھر رانا ثناءاللہ کا وہ بیان بھی آ گیا تھا کہ میں اپنے امیدواروں کو انتظامیہ کے ساتھ بٹھا دوں گا، گو کہ سی سی ڈی کا نام نہیں لیا ہے لیکن شیلٹر تو سی سی ڈی کی بدماشی کی ہوتی ساتھ میں، سوری۔ تو اس کے بعد جا کے وہ اور جو نا اس نے جلدی پہ تیل چڑک دیا ہے۔ تو ایسی صورت میں آپ مجھے بتا دو کہ یہ آزاد کشمیر کی حکومت لاہور سے تو چلائی جا سکتی ہے، اسلام آباد میں بیٹھ کے آزاد کشمیر کا کابینہ تو کشمیر کرے گی، لیکن کشمیر کے اندر بیٹھ کے میں آپ کو یہ بتاؤں کہ نہیں چلا سکیں۔ کیوں کہ ایک طرف ایکشن کمیٹی وہ احتجاج کر رہی ہے، پیپلز پارٹی اور جے یو آئی جو ہے نا وہ بھی احتجاج میں یعنی وہ بھی مزاحمت کرے گی دھاندلی کے خلاف، پی ٹی آئی پہلے سے ناراض بیٹھی ہے۔ تو کیا ان سب کی ناراضگی جو نا وہ راجہ انصاری صاحب کی پارٹی جو نا وہ برداشت کر پائے گی؟ یہ میرا مطالبہ ہے، کیا ضرورت ہے، دے دیتے کسی کو بھی دے دیتے۔ جواب لے لیتے ہیں راجہ صاحب۔ راجہ صاحب کنڈن جی سیج ثابت تھی یہ حکومت اواں نقشو جو مندوخیل صاحب ॿुधायो कीअं ॾिसो पिया، छा चवंदो हुकूमत वटि को जवाब को फार्मूलो आहे؟ ॾिसो असां मां सम्झां थो त जंहिं अंदाज़ में जॾहिं खां हुकूमत असांखे मिली आहे ऐं जेतिरा चैलेंजिस हिन हुकूमत खे साम्हूं आया ऐं बतदरीज हिकु हिकु करे जीअं जीअं असां उन्हनि चैलेंजिस खे उबूर कयो आहे, ख़ारजा महाज़ हुजे, अंदरूनी मामलात हुजनि, असेंबली जूं जेके कारवायूं हुजनि, आइन में तरमीमूं हुजनि, असां गॾु सभिनी मिली करे उन्हनि रुकावटुनि खे उबूर कयो आहे ऐं आइंदा बि असां कंदासीं। असां पुरअज़म आहियूं, असां एग्रेशन चाहियूं ई नथा।
असां कंहिं बि शइ में टार्ज़न बणिजण जी कोशिश ई न कंदासीं ऐं न ई करणु घुरिजे। ॾिसो असां ज़िमेदार माण्हू आहियूं, असां मेच्योर पॉलिटिशियंस आहियूं। हिन मुल्क जो जेको पूरो वज़न आहे उहो असांजे कुल्हनि ते आहे ऐं असां, मां सम्झां थो त जॾहिं वॾा पाण में मिलंदा वेहंदा, मियां नवाज़ शरीफ़ साहिबु, आसिफ़ ज़रदारी साहिबु, वज़ीर आज़म साहिबु ऐं हिन मुल्क जे जेके बि पॉलिटिकल फोर्सिस आहिनि उहे सभु पाण में वेहंदा त उहे लाज़मी ॻाल्हि आहे को न को बहितर हल तलाश कंदा। असां लड़ाई जी तरफ़ नथा वञणु चाहियूं, असां मुज़ाहिमत जी तरफ़ नथा वञणु चाहियूं, असां मुफ़ाहिमत जी तरफ़ वेंदासीं ऐं असां इहो सम्झूं था त मुफ़ाहिमत ई बहितर रस्तो आहे हिन मुल्क खे हिन गर्दाब मां ॿाहिरि कढण जो। पर अमली मुज़ाहिरो मुफ़ाहिमत जो नज़र न आयो कश्मीर जी जेकॾहिं स्पेसिफिकली ॻाल्हि कयूं ऐं उते इलेक्शंस में नाजिया, इलेक्शंस में ईअं थींदो आहे, इलेक्शंस में ईअं ई थींदो आहे। तव्हां इलेक्शन में वेही करे जॾहिं वोट वठंदा आहियो त तव्हां कॾहिं बि पंहिंजी मुख़ालिफ़ पार्टीअ जी तारीफ़ न कंदा आहियो। मूं उन कैंपेन खां सवाइ जी बि सूरत-हाल जो ज़िक्र कयां पई त जेका असांखे जीअं हिते मंदोखल साहिब ज़िक्र कयो त न त एहतजाज ही हुकूमत ख़तमु कराए सघी, न इलेक्शन खां अॻु को साज़गार माहौल जोड़े सघी। उन खां पोइ असां ॾिठोसीं त हाणे बि हिन वक़्त बि धरणो जारी आहे। मंदोखल साहिब चवनि पिया त पार्टियूं बि जॾहिं एहतजाज कंदियूं, जॾहिं ही धरणे हणण वारा बि एहतजाज कंदा त उन खां पोइ हुकूमत कीअं हैंडल कंदी जॾहिं अॻु न करे सघी ऐं हिन वक़्त बि इलेक्शन न थी आहे उन चिटाण वारे इलाइक़नि में। मां अर्ज़ु कयां, पाकिस्तान पीपल्स पार्टी जा रहनुमा उन कमेटी में जेका वज़ीर आज़म साहब कमेटी ठाही उन में मौजूदु हुया। मुज़ाकरात उन्हनि सभिनी मिली करे, मुस्लिम लीग नून सां मिली करे उहे जेके धरने ॾियण वारा उन्हनि सां मुज़ाकरात कया ऐं उहे मुज़ाकरात में उन्हनि जी जेका डिमांड्स आयूं उहे 38 डिमांड्स आयूं। सॼी क़ौम खे ख़बर आहे 38 मां 35 डिमांड्स उन्हनि जूं पूरियूं कयूं। ख़ुदि पीपल्स पार्टी सिग्नेटरी आहे उन डिमांड्स पूरियूं करण में। 35 डिमांड्स 38 मां पूरी थी वयूं। हाणे 3 डिमांड्स उहे अहिड़ियूं आहिनि जिन ते डिबेट थी सघे थी। मिसाल तौरु मुहाजिरनि जूं सीटूं ख़तमु कयो। हाणे इहो कश्मीरी मुहाजिरीन जेके आहिनि उहे को आराम सां इन करे नथी सघनि त इंडिया जो तमामु वॾो स्टेक आहे। जेकॾहिं असां उहे सीटूं ख़तमु कंदासीं त इंडिया चवंदी त पोइ तव्हांजो जेको असां 370 आर्टिकल ख़तमु कयोसीं तव्हांजो उनजे मथां एतिराज़ नाजाइज़ आहे जॾहिं तव्हां पाण ई मुहाजिरनि जूं सीटूं ख़तमु था कयो हुते। त असां जेकॾहिं कश्मीरियुनि खे जेके कश्मीर मां माइग्रेट करे आया आहिनि मक़बूज़ा कश्मीर मां आज़ादु कश्मीर में, उन्हनि खां उनजे वोट जो, उनजी सरज़मीन जो, उनजी पहचान जो हक़ खसे छॾींदासीं त इहो त इंडियन जी जेका आहे पॉलिसी उनखे तक़वियत मिलंदी। इन करे अचो, असांखे एतिराज़ न आहे। हाणे बि असां हुकूमत में आहियूं, पीपल्स पार्टी उते अपोज़िशन में आहे कश्मीर में। अचनि, वेहंदासीं, ॻाल्हाईंदासीं, उन डिस्कशन थींदो, डिबेट थींदो, जेको फ़ैसिलो अक्सरियत कंदी उहो फ़ैसिलो थियणु घुरिजे। ऐं ट्रुथ कमीशन वारी जेका ॻाल्हि आई पीपल्स पार्टी जी त रिथ बि मंज़ूर कई आहे उतां जी असेंबली, उन ते हुकूमत कुझु सोचे पई, का बहस का शइ गौर ठाहे? बिल्कुलु आहे। असां कॾहिं बि कंहिं बि रिथ खां कंहिं बि जेका असेंबली में का शइ अचे थी उन खां पोइ ते कॾहिं बि न हटिया आहियूं त उन ते डिस्कशन न थियणु घुरिजे। पर ॾिसो, पाकिस्तान पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट हुई कश्मीर में जॾहिं ही धरना शुरू थिया। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वज़ीर आज़म हुयो कश्मीर में जॾहिं मामलात ख़राब थिया। त उहे मामलात कीअं ख़राब थिया उनजी तहक़ीक़ थींदी, उनजी असुल मक़सदनि ताईं वेंदासीं। असां त हाल फ़िलहाल असांखे ॾिसो, असां घणी सारी शयुनि ते ख़ामोश बि आहियूं छो जो असां इन्हनि शयुनि खे, इन बाहि खे विसाइणु चाहियूं था, इन जे मथां पेट्रोल नथा हारणु चाहियूं, न त ॻाल्हियूं करण जे लाइ असां वटि बि आहिनि। ठीकु राज साहिब, अवां जीअं ज़िक्र कयो त हे पीपल्स पार्टी जी हुकूमत उते मौजूदु हुई, पर असां ॾिठोसीं त हिन जेको एहतजाज आहे या जेको हीउ समूरो मसइलो असांखे नज़र अचे पियो, हिन जा पहिरां मुस्लिम लीग नून जी हुकूमत ॾांहुं बि वञनि था, PTI जी जंहिं महिल हुकूमत थी उन ॾांहुं बि वञनि था, उन वक़्त खां ई मामला हलंदड़ आहिनि। मर साहिबु अवां वटि ईंदसि ऐं जेका ॻाल्हि राज साहिब ते कनि पिया त असांजो हिन वक़्तु सॼो फोकस हुकूमत जो आहे बाहि विसाइण ते, बाहि खे वधीक भड़काइण ते कोन्हे। त हाणे बाहि विसाइण जी हुननि ॻाल्हि कई आहे त हू ॼाणाइनि पिया त कश्मीर में वॾा वेहंदा त पोइ को न को रस्तो, को न को हल कढंदा। ही केतिरो वॾो चैलेंज हूंदो हिन हुकूमत जे लाइ, इहो बि ज़रूरु ॿुधाइजो। ऐं गॾोगॾु इहो त गुज़िरियल ॾींहुं असीं ॾिठोसीं त सिंध जी जेका राजधानी आहे कराची अंदरि हिकु वॾो धरती धड़नि वॾो एहतजाज कयो, हिकु वॾो मेड़ाको असीं ॾिठोसीं। उहो हुयो सिंध जी कंहिं बि सिंध जे विरांगे ख़िलाफ़ु, कंहिं बि इम्कानी साज़िश ख़िलाफ़ु हिकु भरपूर जवाब बि हो त सिंध हिकु आहे, हिकु रहंदी। ऐं उन वक़्तु अयाज़ लतीफ़ अली साहिब जी तलबी हुई NCCI में, ऐं समूरा मामला सभिनी ॾिठा। अवां सम्झो पिया त उते बि अहिड़ी पॉलिसी असांखे नज़र अचे पई त सेटल्ड मामला आहिनि ऐं पुरमुन क़दरे पुरमुन माहौल आहे उन्हनि इलाइक़नि में। सिंध अंदरि जीअं ॻाल्हि कजे या ॿियनि हिसनि जी सिंध जी ॻाल्हि कजे त उते त बाहि विसाइण जी कोशिशि न पई थिए। कीअं ॾिसो पिया अवां उनखे?
ॾिसो ही जेको हिननि जी हिकमत अमली मां लॻे थो उहो त ईअं थो लॻे त ॼण हू हिकिड़नि अहिड़ियूं इशूज़ पैदा करे सिंध खे एहतजाज करण लाइ मजबूर कनि जीअं सिंधी थकिजी पवनि एहतजाज करे करे, या सिंध जे बारे में इहो तासर क़ाइमु कयो वञे त कहिड़े बि मामले ते तव्हां ॾिसो त सिंधी हरूभरू एहतजाज था कनि पिया, धरणा था हणनि पिया, ऐं सुभाणे पोइ उन्हनि जे ख़िलाफ़ ताक़त जे इस्तेमाल जो को जवाज़ पैदा कयो वञे, जेका फ़िलहाल मूंखे ॻाल्हि सम्झ में अचे थी ही उन तरीक़े जो हिकिड़ी तरीक़े वारदात आहे। बाक़ी कलोकी डान में छपियो आहे मज़मून सरदार अली जेको अॻ में चीफ सेक्रेटरी बि रहियो आहे, ऐं उन पाण मुखालफ़त कई आहे त नवनि सूबनि जी ज़रूरत न आहे, तव्हां हिन रियासत खे करप्शन ख़तमु करे बहितर गवर्नेंस सां वधीक इन्हनि चइनी सूबनि जे स्ट्रक्चर में रहंदे बहितर तरीक़े सां करे सघो था, हलाए सघो था, बशर्ते कि तव्हां पंहिंजी गवर्नेंस बहितर कयो। जेको करप्शन आहे, अकरबा परवरी आहे, निपोटिज़म आहे, इहे पॉलिसीज़ में तव्हां सीरियसली इन्हनि जी छंड कयो, ब्यूरोक्रेसी में रिफॉर्म्स आणियो, ऐं जेके शयूं आहिनि उन्हनि ते फोकस करण जे बदिरां तव्हां हरू भरू नॉन इश्यूज़ में माण्हुनि खे उलझायो वेठा आहियो। त हिकिड़ी रियासत ग़रीब आहे जंहिंखे कर्ज़ खां सवाइ गुज़ारो कोन्हे हिननि चइनि सूबनि जे स्ट्रक्चर में, त उहा जेकॾहिं सुभाणे वधीक सूबा ठाहींदी त उहो किथां इनकम ईंदी, उहे किथां उहो सिस्टम हलंदो। त ही त हिननि जे पाण खे जान जा लॻी पई आहे त भई हिन मौजूदा सिस्टम में रहंदे बि हाणे जेतिरा हिननि कर्ज़ वरिता आहिनि हिननि पोयनि 4 सालनि में, एतिरा पोयनि इमरान खान समेत जेके आहिनि उहे 75 सालनि में बि एतिरो कर्ज़ न वरितो आहे जेतिरो शहबाज शरीफ़ जे दौर में वरितो वियो आहे। इहो हिसाब किताब केरु ॾींदो, अदा केरु कंदो? चीन जा तव्हां पंहिंजा 28 अरब डॉलर जो जेको सीपेक तव्हां लाहौर में ओरेंज ट्रेन त ठाही, हाणे हले कोन थी उहा। तव्हां हुते पंहिंजा मेट्रो त ठाहिया, कल्ह मेट्रो कंपनी जवाबु ॾिनो आहे त तव्हां पैसा नथा ॾियो, असां खसारे में न हलाईंदासीं। अहिड़ा कहिड़ा प्रोजेक्ट तव्हां जेको आहे सिर्फ़ु माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ, बेवकूफ़ बनाइण जे लाइ अहिड़ियूं रिसाऊं था ठाहियो पिया जेके सिर्फ़ु नज़र अचनि ऐं तव्हां उन्हनि जी इश्तिहारबाज़ी कयो। मुल्क जे लाइ केरु सोचे ई नथो, ऐं अहिड़ी शोभदाबाज़ी जेको आहे उहा एक्सपोज़ थी चुकी आहे हाणे घणे भाङे सभिनी जी जेके बि कनि थियूं धुरियूं। त मुंहिंजो ख़्यालु आहे त इन ते हिकिड़ी बेरहम क़िस्म जी जेको आहे उहो डिबेट बि थियणु घुरिजे, नेशनल डिबेट बि थियणु घुरिजे, ऐं पोइ जेके बि रिकमेंडेशन अचनि उन्हनि में सभिनी स्टेक होल्डर खे ऑन बोर्ड वठी ऐं रियासत खे हलाइण जो हिकिड़ो नओं तरीक़ेकार जेको आहे उहो जोड़ियो वञे, बजाए इन जे जो तव्हां जेका हिकिड़ी हिते सोच हले थी पई त मुल्क में जेके 32 डिवीज़न आहिनि असां उन्हनि खे हिकिड़ो एडमिनिस्ट्रेटिव यूनिट डिक्लेयर कयूं, सूबाई आइडेंटिटी ख़तमु कयूं ऐं उन्हनि खे वेही विफ़ाक़ हितां कंट्रोल करे। असल जेको मनसूबो आहे उहो इन लाइन ते आहे, त उहो जेकॾहिं हिननि वरी तजुर्बो कयो त मां सम्झां थो इहो मुल्क सां खिलवाड़ हूंदो, ऐं मुल्क जेको आहे हिन मुल्क खे सूबनि ठाहियो आहे, ऐं जेकॾहिं तव्हां सूबनि जी हैसियत ख़तमु कंदो त सुभाणे सूबनि खे इहो अख़्तियार आहे त 1940 जी करारदाद जे तहत जेको हिकिड़ो एग्रीमेंट हो, कंसेंट हुई, उहो कंसेंट पंहिंजी वापसि वठी सघनि था। हिते पाकिस्तान सूबा न ठाहिया आहिनि, सूबनि पाकिस्तान ठाहियो आहे। इहा शइ जेके बि अकुल जा अंधा हिन ते लॻा पिया आहिनि उहे मुल्क खे नुक़सानु पहुचाईंदा। इन सां जेको आहे मुल्क में हमआहंगी यकजहती क़ाइमु न थींदी पर नफ़रतूं वधंदियूं। ठीकु, त हाणे ही सिलसिलो जीअं अवां ॼाणायो त हिन ते हिकिड़ो हेल्दी डिबेट थियणु खपे। डिबेट त हले पई पर उहा असांखे नज़र अचे पई त उहा मसइलनि खे वधीक वधाए पई, या जीअं हिते ज़िक्र हलियो त बाहि वधीक भड़काए पई। मंदूखेल साहब, क्या कहेंगे आप? हमने देखा कि पूरी सिंधी कौम ने यक आवाज़ होकर ये बात की कि हम नहीं चाहते कि सूबों की सूबे बनाने के हवाले से, नए सूबे बनाने के हवाले से या सिंध की तकसीम के हवाले से जो इस वक्त मामलात हैं, जो बातें चल रही हैं, उनका यही कहना है कि हम चाहते हैं कि आइन की बालादस्ती हो, जो आइन में इस हवाले से जो भी लिखा गया है उसको आगे लेकर चलना चाहिए, लेकिन ऐसा नहीं हो रहा। हमने ये भी देखा कि केपी असेंबली ने भी एक करारदाद मंजूर की जिसमें भी वफाक से उन्होंने मुतालबा किया कि इस हवाले से वो एक वजाहत भी दें, इसको वाज़ेह करें। आप कैसे देख रहे हैं ये जो एक डिबेट चल निकली है, ये कहाँ तक, इसका अंजाम क्या देख रहे हैं, इसके नताइज क्या देख रहे हैं आप, और किस तरीके से ये ख़त्म होगा ये सिलसिला? मंदूखेल साहब, देखिए खत्म तो उस सूरत में होगा, आवाज आ रही मेरी? जी, खत्म तो उस सूरत में होगा कि जब ये नफरतें खत्म होगी। आप सिंधी में पठान, वो माजर, वो पंजाबी, वो बलोच, ये जब ये सिलसिले खत्म होंगे तो ऑटोमेटिकली ये नफरतें भी खत्म होंगी। अब यकीनन मैं पीपल्स पार्टी भी यही चाहती है। हम कहते हैं जो आइन में लिखा हुआ है, आइन के आर्टिकल 239 में, और उसका सब क्लास 4 ये कहता है कि जिस सूबे से मजीद सूबे बनाना हो
وہاں سے 2/3 میجارٹی سے قرارداد پاس ہو، پھر ترمیم کے ذریعے یعنی امینڈمنٹ کا آرٹیکل کے ذریعے پھر آپ قومی اسمبلی اور صوبائی اسمبلی سینٹ سے ان کو 2/3 میجارٹی سے پاس کرائیں. اور آلریڈی یہ پروسیس پنجاب نے اڈاپٹ کیا ہوا ہے، وہاں سے جنوبی پنجاب کے لیے ترمیم قرارداد پاس ہو چکی ہے 2/3 میجارٹی سے. اور خیبر پختونخوا میں جہاں تک مجھے یاد پڑ رہا ہے کہ یہ اب آخری جو 2 مہینے پہلے جو قرارداد پی ٹی آئی کی حکومت نے ہزارہ صوبے کے لیے بنائی، غالباً یہ تیسرا قرارداد ہے. بلوچستان کے حوالے سے جو نا بلوچستان میں وہاں پشتون اپنی سرزمین پہ، بلوچ اپنی سرزمین پہ، گو کہ کسی نے قرارداد پیش نہیں کی ہے مگر وہاں کسی کو اعتراض نہیں ہے، سب اپنے اپنے علاقے میں خوش ہے. اب سندھ کی جو بات آ رہی ہے، پہلے تو میں یہ کہوں گا کہ جس تعلیم میں کھاتے ہیں اسی میں چھید کرنے کے لیے یہ کون کون جو نا مخبروں کا ٹولہ ہے جو سرگرم ہے. اور پھر وہ ظاہری بات ہے سندھیوں سے لڑانے کے لیے وہ کہتے ہیں تھوڑی دیر کے لیے فرض کریں، تھوڑی دیر کے لیے فرض کر لیں. میں نے پرسوں بھی ایک شمولیتی پروگرام میں یہ بات کہی ہے. اب یہ جو ہمارے ایم کیو ایم کے لوگ ہیں وہ یہ کہتے ہیں کہ متروکہ جو زمین ہے جی، اب اگر کراچی سے اگر آپ واقف ہو تو کراچی میں مثال کے طور پہ صدر میں ایک فلیٹ جو ہے نا وہ متروکہ ہے، یہاں جو ہندو تھے وہ چلے گئے، اور 2000 فلیٹ جو ہے نا وہ سندھی یعنی سندھ کا ہے. تو کیا اس ایک فلیٹ جو گلشن اقبال میں، جو نارتھ آباد میں، جو صدر میں، ان کے اوپر ایک صوبہ بنے گا؟ کیا جو سکر کے ماجر آبادی ہے، چار دارکانہ کے، ان کے اوپر ایک صوبہ بنے گا؟ اور پھر تھوڑی دیر کے لیے اور سوچئے اس ناپاک عزائم کا جو ماضی میں بھی جناپور ماجر صوبے کے نقشے نکل رہے تھے یا نکلے تھے. کیا اس مرتبہ اگر یہ کراچی کو اگر اس کراچی کو خدا نخواستہ یہ الگ صوبہ بھی ڈکلیئر کریں گے، یہاں پہ سب سے زیادہ تو اردو سپیکنگ ہے جو کہ بہت ساری پیپلز پارٹی، نو لیگ اور بہت ساری جماعتوں میں ہے، اور پھر دوسرے نمبر پہ یہاں 1.5 کروڑ کے لگ بھگ پشتون آبادی ہے، یہاں بلوچ سندھی ہے، یہاں ہزارہ ہے. تو ایک اکھاڑا بنے گا جنگ کا اور لسانیت کا، کیونکہ ایک کمیونٹی نہیں ہے. جس طرح لاہور میں ایک کمیونٹی ہے، پشاور میں ایک کمیونٹی ہے، یہاں پہ ایک کمیونٹی نہیں ہے، یہاں مکس ہے. تو آپ مجھے بتاؤ کہ پھر وہ جا کے ضلع کیماڑی جو ہے نا وہ ایک الگ صوبے کے کریں گے، لیاری الگ صوبے کا کرے گا، ملیر الگ صوبے کا کرے گا، لالوکیت الگ صوبے کرے گا. پھر یہ آگے سے یہ افراتفری شروع ہو جائے گی. تو میں یہ سمجھ رہا ہوں کہ جو گندی سیاست کرتے ہیں یا سیاسی اوقات ان کے کوئی نہیں ہو، اور اسی طرح یہ ماجر نوجوانوں کو اکساتے ہیں، اور اکسانے کے بعد جا کے وہ ان کو اس چیز پہ لاتے ہیں کہ اب آپ کے لیے صبح لا رہے ہیں. تو میں یہ کہوں گا یہ صبح نہیں لا رہے بلکہ نفرتیں اور نفرتیں جو ہے نا وہ پھیلا رہے ہیں. اور پھر سب سے زیادہ میں یہ کہوں گا کہ جو صبح 70% ریونیو دے رہے وفاق کا، اور پنجاب میں 17 موٹر وے بنے، سندھ میں ایک موٹر وے نہیں ہے. بلوچستان جو معدنیات سے جو روڈ ہے، ڈبل روڈ ہے، 4 سال ہو چکے ہیں، 4 وزیر اعظموں نے افتتاح کیے، اور اگلے 2 سال بھی نہیں بنے گا. پھر اس کے بعد اگر آپ پختونخوا لے لیں، وہاں پہ بھی صرف ہزارہ پشاور یا اسلام آباد موٹر وے، باقی کوئی نہیں ہے. تو میں یہ سمجھ رہا ہوں کہ یہ ساری چیزوں کے علاوہ یہ نفرتیں پھیلانے والی بات ہے. یہ ساری چیزیں کہ آپ جو نا وہ اگر آپ ایک صوبے کے یا ایک شہر کو ترقی دے رہے ہو اور باقی ملک کو آپ چھوڑ رہے ہو، پھر ایک صوبے کے اندر جس طرح کر رہے ہیں. اور پھر میں آپ کو یہ بتا دوں ایک بات، یہاں پہ جو کراچی میں آپ کو میں وہ بات نہیں کروں کہ میں کوئی یہاں پہ جو کچھی برادری ہے، جو کچھی سندھی ہے، وہ تو کچھ 300 سال سے بھی زیادہ یہاں پہ ان کی آباد ہے. یا لی مارکیٹ میں جیسے وہ قبرستان ہے یہاں پہ، اس کا کراچی کے مشہور قبرستان ہے، وہ ایک پشتون تھا. 200 سال تاریخ ہے. یا لی مارکیٹ میں ایک افغان اسٹیشن ہے، ان کی میرے پاس ان کے بڑے آئے تھے کہ 200 سال سے ہم یہاں پہ رہ رہے ہیں. تو میں یہ کہوں گا کہ پھر یہ ساری چیزیں آپ کہاں لے کے جائیں گے کہ یہ تو پھر وہی صاحب ہوگا، پھر جا کے میرا ملک ہوگا، میرا ٹکڑا ہوگا، اور کوئی آ کے میرے سر پہ جو ہے نا وہ نام اپنا رکھ دے، اپنا یہ ساری چیزیں کرے. یہ ساری چیزیں میں کہتا ہوں فضول کی. اور میں کہتا ہوں کہ یہ جو مہاجر نوجوان ہیں وہ بھی اس چیز کو مانتے ہیں کہ یہ ایم کیو ایم والے صرف اپنی گندی سیاست کی، بلکہ ایم کیو ایم کو سی ایم کیو ایم تو الطاف حسین کی، یہ تو ایسی مخبروں کا ٹولہ ہے جو فارم 47 کے تحت آ کے بیٹھے ہوئے، کوئی پی ایس پی ہے، کوئی بادر آباد ہے، کوئی کیا، ایک دوسرے کو گالیاں دے رہے، فائرنگ ایک دوسرے پہ کر رہے ہیں. تو میں یہ سمجھ رہا ہوں کہ وہ جو سپریم کورٹ میں جو ایک مقدمہ چل رہا ہے، جو آج بھی چل رہا ہے، راجان ساری صاحب وکیل اس کو پتا ہوگا، 20,000 کنٹینر جو اصلیے سے
भरे हुए थे और वो अमेरिका ने भेजे थे नेटो के लिए अफगानिस्तान, वो कराची में गायब हो गए। और कई मकामात से जो कि ट्रकों के हिसाब से असला निकला, तो वो 20,000 कंटेनर कहाँ पे और क्यों उसको छुपा के रखा है। तो ये सारी चीजें साजिश है और कुछ नहीं है। सिंध को टुकड़े क्या, सिंध यानी सिंध अपने जिस्म जो है अपना सर जो है ना वो दर्द से अलग करने की बिल्कुल इजाजत मंजूर खान देगा। साहब, अब दुरुस्त फरमा रहे हैं कि ये बारहा इन सारी चीज़ों का इजहार किया गया, आपने तारीखी हवालों का भी जिक्र किया, आइन की हकायक का भी जिक्र किया और अवामी एहसासात का भी जिक्र हुआ। राजा साहब, अवां खां फाइनल कॉमेंट वठंदसि त ही समूरी शयूं सां ज़ाहिर आहे अवां बि सिंध में रहो था ऐं अवां जो मौक़िफ़ बि मुख़्तलिफ़ न हूंदो जेको बाक़ी हर बाशऊर सिंधीअ जो मौक़िफ़ हिन वक़्तु आहे त सिंध जी वहदत खे वठी करे सिंध हिकु आहे, हिकु रहंदी, पर उन बावजूदि समूरियूं शयूं नज़रअंदाज़ करे जेको इहो सिलसिलो नज़र पियो हुजे, जीअं मंदोखिल साहब बि ॼाणायो, एजाज़ साहब बि ॼाणायो, ख़ौफ़नाक नतीजा निकिरंदा। अवी सम्झो पिया त हिन सिलसिले में जेका हुकूमत वक़्तु आहे हिनखे का वज़ाहत ॾियण जी ज़रूरत आहे हिकु भेरो ॿीहर, छाकाणि त हिन वक़्तु तमामु घणी बेचैनी फैलियल आहे मुल्क अंदरि हिन मामले ते। ॾिसो, मां सम्झां थो त मां हिन सिलसिले में सिर्फ़ु ॿ ॻाल्हियूं कंदुसि। हिकु त मोहसिन नक़वी साहब जॾहिं इहो बयानु ॾिनो, उन खां पोइ जॾहिं सॼे मुल्क में इहो डिबेट शुरू थी, 2 या 3 ॾींहंनि खां पोइ मोहसिन नक़वी साहब इन बयान जी तरदीद बि कई, इन सेंस में त उनजो जेको बयानु आहे उहो सियाक़ सबाक़ खां हटी करे उनजो ॻाल्हाइण जो मक़सदु इहो न हुयो। उन हिकिड़ी पंहिंजी राय ॾिनी आहे, पंहिंजी ज़ाती राय आहे, उन क्लियर कयो त मुंहिंजी ज़ाती राय आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त जेको इहो बहस छिड़ी वियो आहे, ॾिसो, नवां सूबा गुड गवर्नेंस जी ज़मानत नाहिनि, ख़राबी निज़ाम खे लागू करण में आहे, त पोइ असां इलाज नक्शे तब्दील करण में छो पिया ॻोल्हियूं। त मसइलो इहो आहे त हिन ते डिबेट ज़रूरु थियणु घुरिजे। सिंध जा माण्हू डिबेट खां पोइ हिते नथा अचनि, पर असांजो केस मां सम्झां थो मज़बूत आहे। हिते बिल्कुलु मां सम्झां थो इन ॻाल्हि ते असां मुतफ़िक़ आहियूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी सां बि, त सिंध जूं हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी अलॻि हिकिड़ी तारीख़ी हैसियत आहे। हिते मुख़्तलिफ़ क़ौमूं रहनि थियूं। हिते सिंध जो हिकिड़ो मां सम्झां थो असांजो वतन आहे, जेके पंहिंजी माउ वांगुरु असां सम्झंदा आहियूं धरती खे, त उनजो विरहाङो त कंहिं सूरत में क़ाबिल क़बूल हिते न हूंदो ऐं न ई उहो इन शइ जो इलाजु आहे। त इन करे वफ़ाक़ी हुकूमत जे तरफ़ां इन क़िस्म जी का बि पेशरफ़ थी कोन्हे, न आइन में तब्दीलीअ जी का ॻाल्हि आहे, न नवनि सूबनि खे। हिकिड़ी माण्हू ज़ाती राय ॾिनी, असां उन ते जज़्बाती थी करे ऐं मां सम्झां थो त एॾो वॾो जेको रिएक्शन ॾेई छॾियो आहे। ठीकु आहे, हिकिड़ो मैसेज हलियो वियो सिंध जे तरफ़ां ऐं सभिनी खे ख़बर पइजी वई त सिंध इन ॻाल्हि ते हर कुझु वक़्त खां पोइ ही रिंगट असांखे ॿुधण में ईंदो आहे। हा, बिल्कुलु कुझु माण्हू आहिनि। ॾिसो न, पाकिस्तान में हिकिड़ो मकतब फ़िक्र आहे जेके सम्झनि था त एॾनि मसइलनि जो हल नवां सूबा आहिनि। दर हक़ीक़त असां इहो ॾिसो, ॿियो मकतब फ़िक्र आहे जेको अक्सरियत में आहे, उहो सम्झे थो त इहे जेके माण्हू चवनि था नवां सूबा ठहणु घुरिजनि, उन्हनि जा पंहिंजा वेस्टेड इंट्रस्ट आहिनि। उहो पंहिंजो पंहिंजो वज़ीर आला पंहिंजे इलाइक़े में रखणु चाहिनि था, पंहिंजा गवर्नर पंहिंजे इलाइक़नि में लॻाइणु चाहिनि था। उहे पंहिंजी मराहतुनि जे पोयां आहिनि। पाकिस्तान जो कंहिंखे बि दर्द या ॾुख कोन्हे। इन करे जेके मुल्क जूं वॾियूं सियासी जमातूं आहिनि, उहे सोची सम्झी इन शइ ते अॻिते मां सम्झां थो अमल दरामद जे लाइ बि सोचींदियूं, त तमामु सोचे सम्झी कंदियूं। ऐं बहरहाल पंजाब में जिते साउथ पंजाब सूबो आहे या हज़ारा सूबो आहे, उते हालात मुख़्तलिफ़ आहिनि। सिंध में हालात मुख़्तलिफ़ आहिनि, इहो मुस्लिम लीग नून बि सम्झे थी। वरी महिरबानी मुंहिंजी राजा अंसारी साहब, कादिर मंदोखिल साहब ऐं एजाज़ मार साहब नाज़रीन मूं सां गॾु मौजूदु हुआ। मां सभिनी जी गुफ़्तगू ॿुधी। गुफ़्तगू जे हवाले सां पंहिंजे फीडबैक खां आगाह कजो। सुभाणे मां सां मुलाक़ात थींदी सेम टाइम ते नए मौज़ू ऐं महिमाननि सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।